Hey guys, good morning, जय यीशु, welcome back to my channel. तो जस्ट अभी अभी मास शुरू होने वाला है, टाइम हो गया है। तो चलो थोड़ा सा यहाँ का डेकोरेशन वगैरह दिखाता हूँ। ज़्यादा तो है नहीं, बस कुछ। ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା। ହେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା, ତୁମର ନାମ ପୂଜିତ ହେଉ, ତୁମର ରାଜ୍ୟ ଆସୁ, ଯେପରି ସ୍ୱର୍ଗରେ ସେହିପରି ମର୍ତ୍ତ୍ୟରେ ତୁମର ଇଚ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ। ଆଜି ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଦୈନିକ ଆହାର ଦିଅ। ଆମ୍ଭେମାନେ ଯେପରି ନିଜର ଅପରାଧ କ୍ଷମା କରୁ, ତୁମେ ସେହିପରି ଆମର ଅପରାଧ କ୍ଷମା କର। आदरणीय फादर गर, हमार डायसिस का महाराजा और कमेटी, हर एक पैरिश से आवाल राजा और कमेटी मन, सिस्टरगण और प्यारे आयो बाबा और युवक युवती और भाई और बहिन मन, आइज हमार पल्ली लगे एक समय में हमरे आइज ये पवित्र गिरजाघर के सामने एकजुट हुई है। सबकर लगे विशेष करके हमार पूरा समाज लगे विनती और प्रार्थना करे लगे। इस सुंदर प्रोग्राम के अनुष्ठान के मने संचालन करे लगे हमार महासभा का राजा देवन सेक्रेटरी और परामर्शदाता कइल से हमार संग है और हमार डायसिस का काटू पैरिश का कमेटी चाहे डेलीगेट मन कइल से हमार संग है। फादर पौलोस यहाँ है, फादर महा पैरिश चाहे कैथेड्रल पैरिश का फादर संजय और हमार स्कूल का सेक्रेटरी फादर बीरन और हमार पैरिश का फादर रोहित के भी मैं हार्दिक स्वागत करोना ई पूजन विधि लगे। और हमार संगे रही के हमार जितना भी विश्वासी आयो बाबा मन है, हमरे सोमन मिलजुल के सोमन लगे विनती करा। दुलारो आयो बाबा, भाई बहिन बगारो, इन्ना खुशी गही उल्ला हेके और एंगा गे हूँ खुशी गही उल्ला। एन्देरगे कि महाराजास, नम्है कुँड़ुख़ महाराजास एंगन बाचस कि फादर अबरिक नाम कुँड़ुख़ ती मिस्सा ननोत। और ई कुँड़ुख़ मिस्सा ती एन तरकुटी मना बेद्दालकन। लेकिन अन्नु हूँ बाचस महाराजस कि मला बरनम मनो निंगा गे, ओर्मारिन अइनका चिचका रअदन, अंगे निंगा गे बरना मनो। तो एन इन्ना बरचकन, एंगा गे हूँ इन्ना कुँड़ुख़ ही मिस्सा, कुँड़ुख़ ती मिस्सा, नम्है अयंग कत्था ती मिस्सा एन पहली बेर नना लगदन, फादर मंजका ख़ोख़ा। तो इन्ना ओर्मर गे, नमा ओर्मर गे दव कत्था तली, खुशी गही कत्था तली कि नाम ई संबलपुर डायसिस नू हूँ नम्है अयंग कत्था ती नाम धर्मेस गुसन बिनती ननोत, धर्मेस गुसन मिस्सा दाड़ेन अरगोत। तो आबस अरा ख़द्दस अरा पवित्र बुतस गही नामे नू। नम्है उर्बा येसु ख्रिस्तस निमा गे सास बरआ गे चिदस नेकआ। धर्मेस निमन चोन्हा नन्दस नेकआ। अरा निम्है बुतस निम्है संगे रअदस नेकआ। दुलारो आयो बाबा और भाई और बहिन मन, हमरे मन आइज पास्का काल केर पाँचवाँ रविवार में हमरे मन प्रवेश करत ही और एह पवित्र इतवार में हमरे मन कुँड़ुख़ समाज जाइत केर संबलपुर डायसिस केर सभे मन हमरे मन हमर धर्मेस आबा केर महिमा गुनाइन और उकर नाम में हमरे मन जमा होई। डायसिस केर महाराजा, देवन और अन्य अगुवाई, सामाजिक जाइत केर अगुवाई मन केर साथ में हमरे मन हिया एकत्रित होई ही और जाइत केर या तो हमर प्रथा संस्कृति, कुँड़ुख़ जाइत केर जे संस्कृति आहे, उ संस्कृति केर ऊपरे सोचेक लगिन। मैं एहे कहबो कि हमरे जे मन हिया आइज उपस्थित आही, हमरे मन हमर कुँड़ुख़ जाइत, कुँड़ुख़ संस्कृति केर बढ़ावा, उकर सोच, उकर उन्नति केर लगिन हमरे मन चिंतित आही। या तो हमर कुँड़ुख़ समाज केर एकता, उन्नति केर लगिन सोचेक लगिन हमरे मन तैयार आही। अरा नीम ओर्मर गुसन तेंगदन। एन्ने सोच, कत्था अरा नलख ती, अरा तंगआ चाड़ नलखन मल नन्नन ती, खनेम खनेम पाप नंजकन। औंगे एन संत डिंडा मरियम गुसन, ओर्मा दूतर संतर अरा नीम गुसन, ए भाई बहिनरो, बिनती नना कि बंगस गुसन एमा गे बिनती ननके। उर्मी ओंगो धर्मेस नम्है मइय्याँ दया नन्दस नेकआन। लगे नाम बिनती ननोम। हे उर्मी ओंगो मुंजा मलका धर्मे, एम्है विश्वास भरोसा अरा चुन्हन परदआ, एन्ने बरा के चिआ, का एम निंग्है चुन्हा पेसकन मेन्दम नेकआन, अरा निंग्है गछरकन ख़क्खा ओंगदम। पास्का का पाँचवाँ इतवार, पहला पाठ, प्रेरित चरित, अध्याय 14, वचन संख्या 21 से 27 तक। वे शिष्यों को ढाढ़स देते थे और यह कहते हुए विश्वास में दृढ़ रखने के लिए प्रोत्साहित करते थे कि बहुत से कष्ट सहकर हमें ईश्वर के राज्य में प्रवेश करना है। उन्होंने हर एक कलीसिया में पुरोहितों को नियुक्त किया और प्रार्थना तथा उपवास करने के बाद उन लोगों को प्रभु के हाथों सौंप दिया। प्रकाशना ग्रंथ से आज का दूसरा पाठ, अध्याय 21, पद संख्या 1 से 5 तक। मुख्य वाक्य है, ईश्वर उनकी आंखों से सब आंसू पोंछ डालेगा। यूहन्ना कहता है, मैंने एक नया आकाश और एक नई पृथ्वी देखी। पुराना आकाश तथा पुरानी पृथ्वी दोनों लुप्त हो गए थे और समुद्र भी नहीं रह गया था। और मैंने पवित्र नगर नवीन यरूशलेम को ईश्वर के यहाँ से आकाश में उतरते देखा। क्योंकि पुरानी बातें बीत चुकी हैं। तब सिंहासन पर बैठने वाले ने कहा, मैं सब कुछ नया कर देता हूँ। यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ भी। संत यूहन्ना के अनुसार पवित्र सुसमाचार। प्रभु की जय। अध्याय 13, वचन संख्या 31 से 35 तक। जुदास केर चइल जाल पाछे येसु कहलाय, अब मनवा बेटा सोहन होलक, और उकर से ईश्वर केर बड़ई प्रकट होलक। थोड़ेक देरी मय तोहार संग में रहबो, ताले तोहार संगे मय नी रहबो। तोहरे खोजबा, लेकिन नी पाबा। काहे रे, काहे मानवा स्वर्ग राज से दूरे दूरे भगा आले, स्वर्ग राज से दूरे दूरे भगाले। लड़ाई झगड़ा कराले, जाइत कुटुम तोड़ा आले, स्वर्ग राज से दूरे दूरे भगाले। हाँड़ी दारू पियाले छउवा पुता हेरा आले, स्वर्गा राज से दूरे दूरे भगाले। आर मारिम जय जीसु। ख्रिस्त नू दुलारे अयंग बंग और भाई बहिन बगारो। गेच्छा गेच्छा ती खुशी रिझे बरचका रअदत नम्है ई संगठन नू सहभागी मना गे और नम्है कुँड़ुख़ जाइत गही बारे नू बुझुर आगे एरान्ती अक्कुन धर्मेसी बचन आदिन मनोत और बचन ही अनुसार उज्जा गे कोशिश ननोत। आइज हमरे के गर्व अनुभव करे का है कि मोय एक उराँव हेको, मोय खड़िया हेको, मोय किसान हेको, मोय मुंडा हेको, चाहे कोई अलग जाइत के हेको। घर में बोलाय के, भात खियाय पियाय पानी करके, उके जय यीशु करके बेसले रहबे कहिके भेजबाय। हमर सब एक ठो एक प्यारा एक बॉन्ड कहिला, एक प्यार से बंधल हमरे एक जाइत है कि आज समाज के कहल जाला? एक समाज चाहे एक गोष्ठी चाहे एक जे ट्राइब कहिला, जाइत कहिला, और रीति रिवाज कहिला, उके कहल जा है जे रीति रिवाज चाहे जे समाज अपने प्रेजेंट सिचुएशन से साइन्स ऑफ the time के नी खाप खियाय के नी चालेला, उके समाज कहिके नी कहा। के एक दूसरा के प्यार करा, जे लेखे मोय दूसरा मन के प्यार कइरो। मोके लगेल आइज उ घटना दुई ब्रदर और एक पुरोहित भाई सच्चाई प्यार के हमर बीच में रइखाय कि सचमुच में भाईचारा, भाई प्यार उ लेखे होवेला। आइज मदर टेरेसा थिन तनी घुर देखाब, कैसन अपन जीवन के, अपन सेवा लगिन, अपन भाई बहिन, हमर सब मानवा जाइत लगिन, अपन जीवन के बलिदान चढ़ालक, से लगिन आइज के हमरे आयो कहिके पुकार करिला। सेंट टेरेसा कहले केहो नी जनबाय, लेकिन मदर टेरेसा कहले कलकत्ता के दुनिया के कोना कोची से छोट छउवा से लेके आयो आबा बूढ़ा बूढ़ी तक से हमरे जाने परब। आइज का लगिन छोटे कुन एक आयो छोटले रहे, उ आयो दुनिया के जीतलक, अपन सेवा काम लगिन, एक दूसरा के प्यार करलक। काहे ना जे बेरा आयो मदर टेरेसा गाँव घर के जे छउवा पुता मन बिकोलांगो रहलय, गोठियाक नी परत रहलय, खायक नी परत रहलय, हिठेक लगिन गोड़ नी रहलक, उ मन के अपन गोद में लानेल और उकर मन लगिन अपन जीवन के चढ़ाय देवेला। चला हमरे मन आइज सुंदर पवित्र दिन में हमार संत पापा फ्रांसिस, हमार बिशप स्वामी निरंजन, हमार सब फादर, ब्रदर, सिस्टर, जे मन धरम के चलात हैं, ओकर साथ साथ में प्रचार और ओकर साथ में भी जे मन हैं, मानली मन के चलाए के लिए ढेर सारे आशीष कृपा और कुंवारी मरिया भी अपन बेटा यीशु ख्रिस्त ले, ओहे आशीष और कृपा के मांगब, ताकि हमरे मन अपन धरम के आगे बढ़ ले परब और हमार सब कोनो बीच में भाईचारा, प्रेम मिलाप से हमरे मन आगे बढ़े परब। ओकर हमरे मन निवेदन करब। हमार ओहे छउवा पुता मन बिनती प्रार्थना करब, जे छउवा पुता मन हमार लिखत हैं, पढ़त हैं, कॉलेज इला हैं, स्कूल इला हैं, जे मन एग्जाम देवत हैं, परीक्षा देवत हैं, उमन के एग्जाम बेस ले होक, उमन पढ़ लिख के बेस ले अपन कर्तव्य के पूरा करब, उमन आगे बढ़े के परबाएँ। और एहे मानवा जाइत के भी एक दिन सेवा करे के लगी उमन आगे बढ़े के परबाएँ। और उमन बुद्धि दिनों दिन बढ़ते जाओ, कारण कि प्रभु यीशु ख्रीस्त बुद्धि के भंडार हेकय, उमन के बुद्धि ज्ञान प्रदान करबाएँ, ताकि उमन बुद्धि ज्ञान पाए के जे कोनो भी पढ़त हैं, लिखत हैं, ओके जाने के परबाएँ, बुझे के परबाएँ और एक दूसरे लगी उमन के अपन काम में मदद करे के परबाएँ। चला हमरे मन विशेष करके हमार ओहे छउवा पुता मन बिनती प्रार्थना करब, जे मन की हमार भविष्य हेकय, उज्जवल हेकय, उमन लगिन हमरे मन विशेष करके बिनती प्रार्थना करब, ताकि हमार समाज के मन आगे बढ़ले परबाएँ। ओका लगिन हमरे मन निवेदन करब। भाई बहिनरो, नाम नम्है बिनतिन धर्मेस गुसन उइकत। और एका बिनती जे नम्है जिया नू रई, एका बिनती, एका गे मतलब गे नाम बिनती नना बेद्ददत। नम्है परिवार खतरी, नम्है एड़पा खतरी, नम्है ख़द्द ख़र्रा खतरी, और नम्है उज्जना बिज्जना खतरी। लगे नाम तनिक देरे नाम चुपे मनर अपन जिया नू, अपन जिया ता कत्था, जिया ता बिनतिन धर्मेस तरा अरगओ। बिनती नना, उर्मी ओंगो धर्मे बाबस नम्है दाड़ेन इंजुरदस नेकआन, उर्बस तंग्है नामे हिम सुमरआना, अरा ओहमा खतरी नम्है दव दरा तंग्है गोट्टा नेम्हा कलिसिया गही दव गे। एन्ने ती इबड़ा सिरनी एम्है उर्बा जीसुस गही मेद अरा ख़ेस मना नेकआन। जीसुस तंग्है खेअनन खुसिन ती इंजरस, खेआ गे सोपरना ती मुन्द असमन होच्चस, निंगन धैन मंचस, अरा असमन चिच्चस, अदिन तंग्है चेलर गे चिअनुम आनियस। ओन्दा नीम ओर्मर इदिन मोख़ा, ईद एंग्है मेद तली, ईद निमा गे दाड़े अरगतारओ कालो। कुड़ती ओन्नका ख़ोख़ा। दाखरस रऊ दुबहन होच्चस, निंगन धैन मंचस अरा अदिन तंग्है चेलर गे चिअनुम आनियस। ओन्दा नीम ओर्मर इदिन ओना, ईद एंग्है ख़ेस गही दुबहा तली। पुना अरा मल मुंजुरना गछरका गही ख़ेस। ईद निमा गे अरा ओर्मर गही पाप छेमा खतरी चुरखो गरारओ कालो। नीम एंग्है घोखे नू एन्नेम नन्नुम रअके। उर्बा येसुस गे ओहेमा। उर्बा येसुस गे ओहेमा। ईद हिके उर्बास नंजका कोहा नाला। उर्बा येसुस गे। ईस गे, ईस गे, अरा ईस नू, ए उर्मी ओंगो धर्मे बंगाय। नेम्हा बोलतस संगे उर्मी ओहमा दरा महबा निंग्है दिम तली। आमेन। नन्दम, होरमे बलदव तेमन बछाबआ। अरा ई कोर नू आलारिन मेसरका मना चिआ, दया नना, एमन सदा पाप ती गेच्छा मुइया, अरा उर्मी केलपैत ती ओछोर नना। एम एम्है बछाबअउ येसु ख्रिस्तास गही दिर बरनन पाप एरदम नेकअन। आस गे बेलखा अरा पाया पटुन अरा महमा हुल्लो ती हुल्लो गूटी रआ नेकअन। हे उर्बा येसु ख्रिस्ता आयो, नीन निंग्है तइनकारिन एन्ने आइनकय, एन निमा गे सत सत चिअर कादन। एन तंगआ सत सत निमा गे चिअदन। हे उर्बा आयो, एम्है पापन अम्बा एरा, मुदा निंग्है कलिसिया गही तइनकअनन एरा। अदी गे सत सत चिआ अरा अदिन ओन गोट नना। नीन सदा उज्जदय अरा राजी नन्दय। आमेन। अपन कुम्दस आसिर एरा। आस गही भोजे नू देवतरकर कुसमारआ। हे उर्बा आयो, चोके मेलकम निंगन इंजरआ गे, पहें ओन्टेम कत्था आना होले, एंग्है जिया कोड़े मनो। लगे नाम बिनती ननोम। हे उर्बा आयो, एम्है जिया नू यूखरिस्त गही निंग्है ख़न्दख़न्न ख़ंजतआ। ई साक्रामेंत नू एम निंगदत येसुसिन इदिरकम। आसिन मेर्ख़ा नू अलगक एरा ओंगदम नेकआ। एम्है उर्बा येसु ख्रिस्तास ती। आमेन। उर्बास निम्है संगे। निम्है संगे। उर्मी ओंगो धर्मेस, बाबस, अरा ख़द्दस, अरा पवित्र निम्हा बोलतस, निमा गे बरकत चिदस नेकआ। आमेन। अक्कु कलान्ती धर्मेस गही सेवा अरा दुलार नना गे। धन्यवाद दराले। से परिपूर्ण, प्रभु तोर साथ है, धन्य तू स्त्रियों में, और धन्य तोर गर्भ का फल यीशु। हे संत मरियम, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। प्रणाम मरियम। कृपा से पूर्ण, प्रभु तेरे साथ है, धन्य तू स्त्रियों में, और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरियम, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। प्रणाम मरियम, कृपा से परिपूर्ण, प्रभु तेरे साथ है, धन्य तू स्त्रियों में, और धन्य तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरियम, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। पिता और पुत्र पवित्र आत्मा की महिमा होवे, जैसे वह आदि में थी, अब है और अनंत काल तक सदा रहेगी। आमीन। हे संत कुंवारी माँ मरियम, हमारे लिए प्रार्थना कर। हे संत जोसेफ, हमारे लिए प्रार्थना कर। हे संत पौलुस, हमारे लिए प्रार्थना कर। हे यीशु के अति पवित्र हृदय, तोरा राज आवे, क्रूस का चिन्ह। पिता और पुत्र पवित्र आत्मा के नाम पर, आमीन। ओर्मारिन जय धर्मे, जय यीशु। दव उल्ला, दव उल्ला। खुश कुँड़ुख़ दिवस। आइज कुँड़ुख़ दिवस हेके, हमके कुँड़ुख़ दिवस कहिया मनाब, तो हमर मई महीना के ई सेकंड संडे, हमर संबलपुर डायसिस के कुँड़ुख़ दिवस हेके, तो जय कुँड़ुख़ दिवस। जय कुँड़ुख़ दिवस। तो धन्यवाद के तुम सब में कहे खोजोन। आइज के ई पवित्र दिन में, अनुग्रह के दिवस में, कुँड़ुख़ दिवस में, पिता परमेश्वर हमरे मन के गुजरा पड़ा गिरजाघर के प्रांगण में एकत्रित करी है, उकर ले बाबा परमेश्वर की विशेष विशेष धन्यवाद देवी। साथे साथ हमार फादर मन, विशेष करके फादर संजय मिंज, कालीझरन के पारिश फादर, जेका कि पारिश फादर आइज उहाँ के रहेक चाही, कालीझरन में उमन के पहला परम प्रसाद देवत हैं, और दुई झन संतोष मिंज, सॉरी, पहला परम प्रसाद उहाँ चलत है, होले भी हमार संगे आ हैं, तो उनके बहुत बहुत धन्यवाद। और हमार पौलुस एक्का, फादर पौलुस एक्का, बादीबहाल पारिश के पारिश प्रीस्ट, अच्छा बहुत उपदेश ले धन्यवाद देवी। और दूसरा फादर मन हमार पारिश के, यहाँ गुजरापाड़ा पारिश के parish priest, father Sanjay, father Virendra, सब मन के सेंट्रल कमेटी की ओर से बहुत बहुत धन्यवाद और जय यीशु। हमार कोयर दल गुजरापाड़ा के निमन के मधुर संगीत लेन भी सेंट्रल कमेटी की ओर से बहुत बहुत धन्यवाद और जय यीशु। सो जे उपस्थित ही यहाँ राजा जवान सेक्रेटरी और जितना भी कुँड़ुख़ भाई बहिन मन सब छुआ पुता मन के भी ई पवित्र मिसा में भाग लेगली, शांतिपूर्ण और पवित्र ढंग से सहयोग करली, सब मन के धन्यवाद। आइज के दिन कुँड़ुख़ दिवस में नम्है संबलपुर कुँड़ुख़ राजी पड़हा ता कोहाँ वेलस श्रीमान स्टानिस्लास बारला और कोहाँ देवान श्रीमान दया किशोर मिंज की जय हो। तो एहे बेरा हमें फादर मन के कटिक और सिस्टर मन के हमें ओनर करे खोजी। तो महादेव, महाबेलस, महाबेलस। पारिश प्रीस्ट, रउरी के बहुत बहुत धन्यवाद। हमें ई जगह देली, ऐके ओनर कर पाए महाराजा। और ई जगह देली, आ जगह के दाम के। जगह देली। फादर संतोष मिंज, कालीझरन पारिश प्रीस्ट। फादर संतोष मिंज, कालीझरन पारिश। Parish priest. Father Sanjay मिंज, पल्ली पुरोहित, संबलपुर। फादर संजय मिंज, पल्ली पुरोहित, संबलपुर कैथेड्रल। फादर पौलुस एक्का, पल्ली पुरोहित, बाली बहाल, राउर एकर बहुत अच्छा उपदेश ले, धन्यवाद। फादर वीरेंद्र एक्का, सेंट्रल कमेटी के ओर से बहुत बहुत बधाई और जय यीशु कहिला। फादर वीरेंद्र एक्का। फादर समीर, गुजरापाड़ा पारिश। नहीं आने। अच्छा, सिस्टर मन के नाम तो नहीं जाना थी, पाँच। सिस्टर तपस्विनी मुंडा, इन्हें आ कटे। सिस्टर मन पाँचों जन, इन्हें कटे के पास पास सिस्टर तपस्विनी मुंडा, सिस्टर प्रिस्का तिर्की, सिस्टर मार्था कुजूर, सिस्टर फिलोमिना बेक, सिस्टर तपस्विनी मुंडा, कहाँ के? सब देखा सिस्टर के दाद के। प्रिस्का तिर्की। सिस्टर। ताली पीटा, पैसा नहीं लगी। सिस्टर प्रिस्का तिर्की। हाँ, सिस्टर मार्था कुजूर। फादर, फादर कह के अभ्यास है, सिस्टर में कितना है? सिस्टर मार्था कुजूर। सिस्टर रौरा के कितना साल होला? 70 साल होला। जय हो, जय हो, जय हो, जय हो। सिस्टर फिलोमिना बेक, ई भी उमर के लागत है। सिस्टर रौरे के उमर कितना होला? 60। आयो सिस्टर, 70 आयो। ताली पीटा बोला। सिस्टर सबिता, सिस्टर सबिता मिंज। कुत्ते, कुत्ते आओ सिस्टर। एक ठो भूल हुई जाए रहे, फादर रोहित। मैं फादर समीर लिख देना, वही ताली। फादर रोहित। ताली कटी पिटाओ। फादर रोहित। और एक ठो गेस्ट सिस्टर आ हैं, कहा था मैं कटी के। अच्छा, अच्छा, हो गया। फादर को छोटे बड़े खान ताली नहीं पीटा। धन्यवाद। श्री फादर मन हुने जब है और संगे संग में हुने ब्रेकफास्ट नाश्ता पानी के तैयारी करल जा है। जे मन डालमा भात खाब, डालमा भात खाब, और जे मन निहिये नी पाचेल डालमा भात, से मन फिर कुछ ब्रेड उरुड है, लेकिन सब ब्रेड आरा नी जा। हम आदिवासी है कि तो डालमा भात खाब। उकर पाछे संगे संग राजा, महाराजा, देवान, अही जितना भी पगड़ी धारी मन अही, गुसन धरी उमन अपन अपन ड्रेस पिंध के महाराजा और महादेवान के संगे उन्हें जेन स्वागत है, उकर में रेडी हो जावे। धन्यवाद। और एक ठो अर्जी है, काइल डेलीगेट मीटिंग में जौन पारिस मन चंदा भेदा मन के निधि ही एखन भी श्री तो आज का प्रोग्राम ख़त्म। अभी मास ख़त्म हुआ है एंड मेन प्रोग्राम तो बाकी है। अभी जो नया राजा का अभिषेक करने वाले हैं, उसका जो प्रोग्राम है वो अलग से है। ये तो बस मास था। तो आज मेरे को दो चीज़ देखने के लिए मिलेगा। मैं तो फ़िलहाल इंग्लिश में, हिंदी में और उड़िया में जो हमारा मीसा पूजा होता है गिरजा में, तो वो सब तो अटेंड किया हूँ। बस आज पहली बार मैं कुड़ुख लैंग्वेज में जब मास हुआ तो अटेंड किया पहली बार। और एक चीज़ देखने के लिए मिलेगा आज, सिस्टर अभिषेक और फादर अभिषेक तो हम देखें, बट आज पहली बार एक हमारा उराँव समाज का राजा का अभिषेक। यार, लकी बॉय। तो अभी थोड़ी देर यहाँ पर रेस्ट करेंगे, ब्रेक भी मिला है, करीब 15 मिनट का। तो खाना पीना करने के बाद, ब्रेकफास्ट करने के बाद अभी डायरेक्ट यहाँ पर शुरू हो जाएगा हमारा प्रोग्राम। तो ज़्यादा लेट नहीं करते हुए चलते हैं। एंड मैं वैसे भी ज़्यादा लेट हो चुका हूँ, थोड़ा बहुत गर्मी लग रहा है यार। तो चलते हैं ज़्यादा लेट नहीं करते हुए। तो वो वाला वीडियो दूसरा पार्ट में रहेगा, ये पहला वीडियो, तो वो दूसरा वीडियो, ठीक है। तो चलिए ज़्यादा लेट नहीं करते हुए चलते हैं।